सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस के बाद स्लोवाकिया की यात्रा पर पहुंच गए। टीएमसी के बागी सांसद की संख्या अब 22 हो गए। सभी सांसद के प्रतिनिधिमंडल लोकसभा अध्यक्ष से कैलक मुलाकात। आज बिहार के यशस्वी मुखिया के कैल जाए चयन। रेल मंत्री वैष्णव के प्रेस वार्ता में बिजली कटे पर दो गो विद्युत कर्मचारी के कर देवल गए निलंबित। बिहार के महाधिवक्ता पी के शाही दलन अपन पद से इस्तीफा। बिहार के 28 गो नया उत्पाद के जीआई टैग दिलावल जाए। बिहार में गेहूं की खरीद लक्ष्य से महज 15% तक हो सका। मध्य प्रदेश के मुरैना में रेल से कटे से 4 गो यात्री के हो गए मौत। हल्ला होल कि डिब्बा में एगो मोबाइल फटल, आग लग गेल, यात्री सब रेल से नीचे कूद गेलन, दोसर पटरी पर रेल आ रहा हल, ओकरा से कट गेलन। पटना ज्ञान बिंदु के निदेशक के भाई प्रिंस यादव के नेपाल के होटल में हो गए मौत। बालू लदल ट्रक SH 71 पर के मेडिकल कॉलेज भी एगो टेम्पू में मारल धक्का, जकरा में 3 आदमी के मौत हो गए, तब 11 आदमी हो गए घायल। अमेरिका ईरान के बीच समझौता हो गया पक्का। 19 तारीख के स्विट्जरलैंड में कैल जाए हस्ताक्षर। स्टेट ऑफ हॉर्मोन्स सभे लेल खोल देवल जाए, कोई तरह के टैक्स न लगत। कच्चा तेल के दाम बाजार में नीचे गिरल, सेंटेक्स ऊपरे चढ़ल, सोना चांदी के भाव भी ऊपरे चढ़ल। ओमान तट भी डूबल जहाज से 14 गो भारतीय के बचावल गए। अमेरिका के सिरमौर में एगो विमान हादसा होल, जकरा में विमान पर सवार 12 आदमी के है मौत के खबर। आज मुख्यमंत्री सम्राट चौधरी खिजरसराय के देवगांव ऐतन टेक्नोलॉजी सेंटर लेल करतन भूमि पूजन। बाना मोड़ से सभा स्थल तक कैल गेल है बैरिकेडिंग। गया जी एयरपोर्ट पर अब एक साथे 5 गो एरोप्लेन खड़ा हो सका है। विष्णु पद में पंचतत्व में विलीन हो गलन शहीद जवान। ई जवान के असम विमान हादसा में हो गल हल मृत्यु। फतेहपुर में ढाढर नदी में पानी बरसे से पानी आ गया। और अब कुछ खेल के समाचार। महिला T20 world cup में भारत पाकिस्तान के 64 रन से हरा दिला। दीप्ति 4 ओवर में 10 रन देके 5 विकेट झटक लिया। फीफा वर्ल्ड कप में स्कॉटलैंड 36 बच्छर बाद हैती के 1-0 से हराया। श्रीलंका दोसर का T20 match West Indies से जीत लेलक। तीरंदाजी में धीरज जीतलन स्वर्ण पदक। चल चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।